कुसेवा जीव नाही पार सेवा हे बाबा उनहे लाकुला परिवार हे बाबा उनहे लाकुला परिवार रौरा जानी उन्हा बी बाबा ही कवने मामा आइल बाड़ी धर्मा के बेर हे बाबा आइल बाड़े धर्मा के बेर कवन गारा हनवा बाबा साची बिरिया लागे कवन गारा हनवा बेनुसार हे बाबा कवन गारा हनवा बेनुसार कवन गारा हनवा बाबा रौरा सिरे लागे कब तलौग्री न हो हे बाबा कब तलौग्री न हो सूरज गारा हनवा बेटी साची बिरिया लागे चंद्र गारा हनवा बेनुसार हे बेटी चंद्र गारा हनवा बेनुसार तोहर गारा हनवा बेटी मोरा सिरे लागे देई कन्या दान ओगरिन हो बेटी देई